केहू 10 रुपया लेके मुँहे से पैसा देला, ऊ सबसे अजीब लागेला। केहू हेमे डालेला, केहू कमर में खोसेला, केहू लहंगा उठा देला, केहू बंडी पकड़ लेला, केहू हमेशा ट्रांसजेंडर के हमेशा इंसान सेक्स के नज़रिए से ज़्यादा लोग देखेला। तो मुसलमान के नाम पे कलंक बाटे। गांव में लोग मजा लेवे लागल के नसीब किन्नर बन गई हैं। कौन पटीदार कौन रिश्तेदार, ना तो हमारे पहले केहू पटीदार रहे, ना हमारे केहू रिश्तेदार रहे। पावर स्टार जैसे बोलल जाला पवन सिंह जी, उनके साथ हमके काम मिलता है। यहाँ तक कि डायरेक्ट हमारे पास फ़ोन आयल है तो हम गए नहीं, अच्छा लागल, उनसे बातचीत भइल आमने सामने बैठ के। 73 48 11 69 97 राजा जी के कोरो में जवान होके दी जन्म। कमल सिंह जी के गाना कमर ध के सुतेला। कहीं लड़की के अलग प्यार मिलेला, हमनी के उतना प्यार ना मिलेला, आदमी हमनी के इग्नोर कर देला, तो वजह हमनी के बुरा लगेला। आखिर हमनी के तो इंसान हैं कि ना। नमाज पढ़े नहीं हम 5 वक्त नहीं पढ़ते, जुम्मा के पढ़े नहीं। भोजपुरिया माटी वाला चैनल में स्वागत बा। पहले तो आपके चैनल से सबके नमस्ते बा हमार, और सबके सलाम बाटे। पहिलका बेरी हमनी के इंटरव्यू भई रहे तो मैं लाखों लाख रुपये का आशीर्वाद लोग दियल, लेकिन देखली कुछ गलत निगेटिव कमेंट आई रहे, तो निगेटिव कमेंट के जवाब भी दिला बनी। क्या कमेंट आई रहे जी? तो जवाब तो देही के पड़ी, ताकि कितना क्यों चुप रही अपनी काम के लेके, अपनी ज़िंदगी के लेके कितना क्यों चुप रही। हाँ, आखिर इंसान काहे गलत कमेंट करेला, आखिर ऐसा काहे का कमी बा हमनी के अंदर कि इंसान गलत कमेंट करेला। शरीर ठीक ठाक, काम भी इंसान ठीक ठाक करत हटे, यहाँ तक कि अपन कमाता, अपन खाता, अपन पेट पालता, फिर और लोग के का दिक्कत बा सब चीज़ के। हाँ, तो मैं लोग लिखला बानी कि अगर केहू के लोग सही से मार्गदर्शन नहीं दे तो मैं गलत भी बोलूँगी, लिखे हक नहीं किया, देखला बानी हम। हाँ, ये सब तो बोलले बानी हम, ताकि कुछ लोग रहे जो मैं गलत कमेंट कैले रहे, केहू के बारे में तो हम गलत बोलले ना रहनी, तो फिर काहे लोग हमके गलत बोली। और बात ही बाटे कि गलत जे बोली वो तो गलत सुनबे करी, और जैसे कि वो लोग के गलत कमेंट से हमके बुरा लागल, वैसे हम ऐसे गलत कमेंट कैनी ताकि वो इंसान के भी लागे कि हाँ हम गलत कैले बानी, तब हमारे साथ गलत भइल बाटे। अच्छा रहुआ जब मंच पर जानी तो पिछला बार कुछ बात के छुपौले रहनी है, लेकिन हम देखने की कोई जगह इंटरव्यू दिले बनी जब खुलासा भी कैले बनी, तो हम चाहें कि भोजपुरिया माटी के लाल चैनल पर भी खुलासा करी कि जब रहुआ मंच साझा कर जामी अपन नृत्य के दिखावे नहीं, तो लोग कौना तरीका से रहुआ संग व्यवहार करेला, और जो खास करके जो युवा बाटे जे कहेला कि हमनी के भोजपुरी गाना ना सुने सन, आ उहे लोग जो पैसा के रहुआ देला तो कौना तरीका के रहुआ बिहेव करेला रहुआ साथ। प्रोग्राम में अक्सर ही होला कि हमनी के काम करे जाने के, हमनी के काम करे ऐसे जाने के ताकि हमनी के कमाई के घर चले, हमनी के घर परिवार खुश रहे। 10 रुपये खाती, 500 खाती, 1000 रुपये खाती, कितनों रुपये खाती आदमी आजकल 10 रुपये खाती आदमी का से का करता है। तो हमनी के खैर तो गलत करे ना जाता नहीं के, हमनी के पब्लिक खाती, पब्लिक के मनोरंजन खाती, घर के खुशी खाती, हमनी के लोग के खुशी में जाने के नाचे, वो लोग के खुशी के और खुशी हमनी के देने के। जितना डांसर लोग भी बा सबके खुशी देला, हमनी के गैले से लोग खुश हो जाला। 10 लोग एक्स्ट्रा आके जेके ना आवे के उ लोग आवेला देखे खातिर, हमनी के डांस देखे आवला। वो लोग के घर के बारे में लोग जानेला, भाई फलाने के घरे डांसर आइल लो, फलाने के जगह पे आइल लो, लेकिन वही जहाँ हमनी के जाके लोग के हौसला बढ़ा के, लोग के खुश करके, हमनी के खुद हमनी के अपन मन थोड़ करके आवल जाला। काहे आवल जाला? ताकि पब्लिक वजह हमनी के प्यार ना देले। हाँ, कुछ लोग होला जे हमनी के सपोर्ट करला, केहू प्यार दिला, लेकिन वही में कुछ लोग ऐसे होला कि केहू कुछ कर लेला, तो ई सबसे बुरा लागेला। तो ई सबसे हमके कहे के बाटे कि आप लोग से हाथ जोड़ के हम कहते हैं कि ई दुआरी पे बोला कि आप लोग डांसर के इतना भारी बेइज्जती मत करी, ताकि डांसर अपन कामे छोड़ दे या फिर आयल गल छोड़ दे। अच्छा, वो मैं पिछला बेरी में जब कहला नहीं कि हम पूछनी कि जौन मुस्लिम धर्म से लोग आवे नहीं डांस करे नहीं, तो हमको कहनी कि हमनी के ये हराम माना जाला, लेकिन हमारे खातिर हराम नहीं है। कैसे जाना चलते हमारा परिवार के हमार रोजी रोटी चलता है, तो हमें के हराम ना माने। लेकिन कुछ लोग में कमेंट कैले बा कि मुस्लिम समाज से जौन चाहत बड़े, जौन नसीब बड़े, इनके समाज से बहिष्कार कर देके चाहिए, तो तथा कथित लोग खातिर वो का कहे? तो जे कहता वो कह दे, जे कहता वो कह दे, हमके समाज से बाहर कह दे। कितना लोग समाज से बाहर करे? हम तो मुसलमान के बारे में कुछ कहले नहीं बानी, हम तो बस इतना कहले बानी
कि भाई जैसे हमार पेट चलता, जैसे हमार रोजी रोटी चलता, जैसे हमार घर परिवार चलता टे, उससे का दिक्कत बा। मुस्लिम धर्म में बानी तब मुस्लिम धर्म में ई बाटे कि चला ई सब काम खराब हो गए, लेकिन जब हमार समय खराब रहे तब तक क्यों साथ ना दहल, तब तक क्यों सपोर्ट ना कर। हमके अपन लोग खुद के ना सपोर्ट कर, हमके आज भी लोग गलत शब्द बोलेला, यहाँ तक कि हमार भाई पर्दार हमारा अलग लोग हर एक चीज़ हमके बोलेला, हर एक चीज़ गलत शब्द कहला। आखिर काहे कहेला? हाँ, इंसान हमके समझा सकेला, बुझा सकेला हर एक चीज़ कर। आखिर हमार काम काहे गलत बा? हमार काम गलत बा, हमार पैसा नहीं गलत बा। कहीं ना कहीं रहुआ के जब आगे बढ़त नहीं पावर स्टार पवन जी के संगे और भी तमाम रहुआ कार्यक्रम कैले बानी शिल्पी राज जी के संगे, वो देख के रहुआ गाँव मोहल्ला के लोग के अटदारी पटदारी के जलन तो नहीं है? बहुत लोग के जलन बाटे, बहुत केहू खुश नहीं बा हमारे काम से। यहाँ तक कि हमार आपन लोग तो बिल्कुल नहीं खुश बाटे। तो ये सब चीज़ के कहे के बाटे कि जब हमारे काम से आप लोग के दिक्कत बाटे तो आप ही लोग बताइए कि मतलब हम का करी, आखिर कौन काम करी? केहू हमके काम दे, कहीं नौकरी दे हमरा के, हमारे घर के खर्चा चलाओ, हमारे माई के देखो, हमारे माई के हर हफ्ता के दावा ला के दे, हमारे भाई के पढ़ावे, हमार खर्चा दे हमके पढ़ावे, हमारे घर के सबके सपोर्ट करे लो, तो हम का सब काम छोड़ के तैयार बने। अगर केहू हमारे परिवार संभाल चाहता है तो हम काम छोड़ के तैयार बने, बस केहू राजी तो होके। जब हमार पहला इंटरव्यू बोले तो हमारे आसपास के लोग, हमारे रिश्तेदार में से फ़ोन आवे लागल, हम पूरा समाज के बेइज्जती करा देना, अपन रिश्तेदार लोग के बेइज्जती करा देना, तो अपन पटीदार के बेइज्जती। हमारे रिश्तेदार जब हम मुसीबत में साथ छोड़ दलस तो कैसा रिश्तेदार मानी? हमार कौनो ना रिश्तेदार बा और ना हमार कौनो पटीदार बा। अच्छा, हम सुनले बानी कि रहुआ पावर स्टार पवन जी के संगे एगो गाना में रहुआ आइटम सॉन्ग कैले बानी। अच्छा, वहाँ के बिहेव जब पवन सिंह से रहुआ मिलनी तो कैसा महसूस करनी रहुआ? अच्छा लागल, ओ बेरा खुशी रहे हमके कि जैसे आप एक बार हमसे बतियाओ तो वैसे उनसे भी बात भइल, अच्छा लागल, काम करके भी अच्छा लागल। फिर मौका मिले के आदमी बोलस कि फिर आपके मौका मिली, आस में बानी के फिर कब मौका मिली। कौन प्रकार के आइटम सॉन्ग रही? कौन सा सॉन्ग रहे? आइटम सॉन्ग ही रहे। आइटम सॉन्ग रहे जिसमें पवन सिंह सुनता नहीं कि माने वहाँ के संग रहे? हाँ, पवन सिंह के साथ ही में। पवन सिंह के साथ है। अच्छा, एक बार सुनला बानी कि रहुआ माही मनीषा के भी कोनो मेला में कहीं मंच पर आमना सामना टक्कर भइल बा तो वो लोग के हरा दिल बानी, का ई बात सही बा? आज भी चैलेंज करते हैं हम उन लोगों को। कैसे उनके चमचा बेलचा जे लोग बा माही मनीषा को कहता कि ई का हरा पाई, सब फेक बात बाटे। हाँ, तो ठीक बात, तब आके आदमी चैलेंज लगा लो। हाँ, आके चैलेंज लगा लो। अगर हम हार गई नहीं तो हम नाचल छोड़ दे। चाहता लोग बतियावे के चाहता, कितना लोग तो हमरा लगे फोन करके परेशान कर कि तनी चाह दी से एक बार फोन करके बतियाई, हमरा के बात करावे के मौका दी। हम चाहते तनी अपन रोसे लोग संपर्क चाहता सटर वैसे करावे चाहता तो मोबाइल नंबर का पड़ी? हमारे प्रोग्राम के बुकिंग करावे के जो नंबर बाटे वो बाटे। राहुल कौन गाना वायरल भइल जाना के वैसे हुआ इंडस्ट्री में? नहीं, वो हमार गाना रहे गोलू राजा जी के, वो हमार गाना रहे। और हमार काफ़ी ऐसा गाना बाटे जो वायरल भइल है। बहुत से गाना बाटे, खेसारी जी के भी बा, पवन सिंह जी के भी बा, नीलकमल सिंह जी के भी बा, और फिर शिल्पी राज के भी गाना बाटे। जब नीलकमल सिंह के कौन गाना रहे वो वायरल भइल रहे? पवन सिंह जी के अतिरिक्त रहुआ के कौना स्टार लोग के संग रहुआ कार्यक्रम कर चुकल बानी? हम तो लगभग भोजपुरी में जितना भी सिंगर लोग बाटे सबके साथ काम कर चुकल बानी, बस एक खाली खेसारी जी के साथ छोड़ के बाकी सबके साथ काम कर चुकल बानी। हाँ। अच्छा, जो रउआ के जब समाज चाहता कि मतलब डांस ही ना करस तो रउआ काहे ना डांस छोड़ के रउआ कौनो और ही जॉब करत चाहे नौकरी करे के सोचत? कौन जॉब करी? आखिर के हमके काम दी, केहू काम दे केहू खड़िया। सरकार तो आजकल काम देते ही बाटे, लेकिन सरकार के तरफ से तो हर केहू के काम ना मिलता टे एबरा, तो कौन काम हम करी? कहाँ जब सब केहू हमके निगेटिव सोचत आटे था, आखिर हम का कर सकेनी? हाँ, जब केहू हमारी आगे पीछे ना खड़ी आई, जब केहू हमके सपोर्ट ना करी, केहू हमके प्यार ना करी, केहू हमके आगे ना बढ़ाई, तो हम का कर सकेनी आखिर? हाँ, यहाँ तक इंसान हमेशा गलते सोचेला कि इंसान हमेशा गलते करते हो। यहाँ तक कि आपके पता बा कि ऐसा कुछ ना बा, इंसान ये सब चीज़ के इग्नोर कर दे कि हर ट्रांसजेंडर ये सब चीज़ के लिए ना ही होला। कुछ लोग बाटे ट्रांसजेंडर में, जैसे कि आजकल के लोग जे बाटे वो कुछ लोग जे बाटे ये सब गंदा कर तटे, लेकिन वो सबसे भी निहोरा बाटे कि आदमी ना करो। जब मार्केट में से जब गाड़ी पर से जब लोग उतरे लोग तो जितना लेडीज जब कितना सुंदर लेडीज तो जल्दी लड़का चाहे युवा लोग जल्दी ना देखेला, लेकिन वो लोग के उतरला के बाद काहे लोग ए तरह के माने भाव देला, काहे लोग इतना अट्रैक्शन होकर वो लोग के ताके लगेला कि टकिए?
ऐसे तो अजीब लागेला, आदमी पता नहीं का समझेला हमनी के। ऐसे तो बहुत बुरा लागेला कि आदमी हमके कुछ और ही कहे अगला के कुछ। अगर सामने सामने अगर बात होला, पता नहीं अगर हमर बात अगर केहू के बुरा लागो तो सबसे हाथ जोड़ के विनती बाटे कि ते हम जौन भी बोलतनी हम अपनी लाइफ के लेके बोलतनी। हमार रिश्तेदार लोग बा, कुछ लोग अच्छा बा, कुछ लोग ना अच्छा बाटे। और अच्छा कौने चीज़ खातिर आदमी बाटे, कुछ लोग हमके बहुत इग्नोर करेला, हमके हमेशा अछूत मानेला। हमारे रिश्तेदार लोग हमेशा हमके अशब्द बोलल, कुछ कहल, यहाँ तक कि हमारे काम से लोग हमेशा भरकर रहेला कि भाई का करताटे, ये हमारे समाज खातिर नहीं बाटे। तो हम तो नमाज भी पढ़े नहीं, हम तो अल्लाह से दुआ भी मांगे नहीं, अल्लाह की इबादत। तो नमाज पढ़े नहीं? हाँ।